जाई हम कृपा करी कि आ जाई हम DJ Shubham, DJ Shubham, कृपा करी कि Sumerpur, Sumerpur. आ जाई हम Mixed by Sanskar Studio, Akasi Mode. कैसे के केहू सो कामर उठाई कामर के पावर बाबा देही बताई कामर के पावर बाबा देही बताई कैसे के केहू सो कामर उठाई कामर के पावर बाबा देही बताई मचल कोरोना के कहरिया हो कृपा करी कि असो आ जाई हम भोला जीरौआ दुआरिया हो कृपा करी कि असो आ जाई हम भोला जीरौआ दुआरिया हो DJ Shubham, DJ Shubham, DJ Shubham. Sumerpur, Sumerpur, Sumerpur. करे में जातारा लागत खतरा भीड़ से रखे के दूरी जरूरी सरकार कहता कि है सनसार कहता करे में जातारा लागत खतरा भीड़ से रखे के दूरी जरूरी सरकार कहता कि है सनसार कहता डर लागे आठो पहरिया हो कृपा करी कि असो आ जाई हम भोला जीरौआ दुआरिया हो कृपा करी कि असो आ जाई हम भोला जीरौआ दुआरिया हो आ जाई हम कृपा करी कि असो DJ Shubham, DJ Shubham, आ जाई हम भोला जीरौआ दुआरिया हो Sumerpur, Sumerpur. कृपा करी कि असो आ जाई हम सुनी ना यरजी करी ना मरजी भागी ना जबले कोरोना ए बाबा राउर मेला ना लागी सती सके भाग ना जागी सती सके भाग ना जागी सुनी ना यरजी करी ना मरजी भागी ना जबले कोरोना ए बाबा राउर मेला ना लागी सती सके भाग ना जागी राम सागर ना होई जल ढरिया हो कृपा करी कि असो आ जाई हम भोला जीरौआ दुआरिया हो कृपा करी कि असो आ जाई हम भोला जीरौआ दुआरिया हो।